तो देखो, नागौर जिला गांव रे मों एक अमरपुरा शहर है, जठे लिखमोजी महाराज माली हुया संत। तो वे गुसाई जी महाराज री पूजा करता लखमाराम जी महाराज। तो एक समय जूंजाले हूँ बाई कया, बाई लिखमाराम जी महाराज, आपने जूंजाले जमो जगावणो पड़ी गुसाई जी महाराज रो। तो भादवे री टाइम ही दिन री टेम में आपरे स्थान माथे सेवा सामग्री कर लिखमोजी महाराज और उठूं बळद छकड़ो जोतो रवाना होया है। तो बिन टेम में पहला री टेम में वाद्यकीय यंत्र बीणा है, मजीरा है, ढोलक है, ए चीजों होती थी। तो बिन टेम में बीणो और मजीरा ले और राखड़ियो जोतन रवाना हो जावे। तो बीच में बेतो बेतो सूनी उजाड़ आवे। बिन टेम में लिखमाराम जी महाराज रे उन छकड़े री एक धुरी टूट जावे। तो उन टेम में कांई लिखमोजी महाराज गुसाई जी महाराज ने याद करे और कांई बात बणे देखो। वो साई गिरी ऊपर सिमरूं मोटा श्याम, मंडी बिराजो नेव रे देवाधर जूंजाले धाम। जूंजालो जिम जैतगढ़ जूनी धाम कड़ेल। चारूं धाम है अलख री बाबा गिर भाकर री गेल। ए द्वारका में देव, मक्के में साईं, जूंजाले बाबो गोसाईं ओ, ए जी, ए, ए जी, आ। नाम दिराई धोकी दे धामा, नाम दिराय। कद मोरे चूल पूजई, ए जागो म्हारा गरवा देवी गोसाई। ए जी, हाँ। ए पहलो ही पाव धरियो परमेश्वर मक्के मदीना माई वो, ए जी, ए, ए जी, हाँ। दूजो पावी धरियो समंदी में, दूजो पाव। धाम जुगी रे माई, ये जागो म्हारा गरवा देवी गोसाई। बोलो गुसाई जी महाराज की। तो लिखमो जी महाराज जूंजाले जमो देव ने रवाने होया। बिन टेम में आपरी धुरी रो एक छकड़े री धुरी टूट जावे। तो लिखमो जी महाराज बिन टेम में गुसाई जी महाराज ने याद करिया सूनी उजाड़ रे मोय कि हे प्रभु, अब रात री टेम है, कोई मिनख रो मुंडो भी दिखे कोनी। तो आप बीणो छाड़ और राम जी ने याद करिया गुसाई जी महाराज ने। तो आप लिखमो जी महाराज गुसाई जी रा बखाण करे। द्वारका में देव थे, मक्के में साईं, जूंजाले हो देव गोसाई। नाव दिराई धोकीजे धामो, थारी कदमो रसूल पूजाई। क्यों हे बापजी, इन संसार में जठे देवता कहीजे, जठे भी स्थान है, वे सब आपरी सत्ता है। और मक्का मदीना में जो मुस्लिम लोग जो अल्लाह केवे, जठे भी आपरी पूजा वे री है, तो आपां रे इण पश्चिमी राजस्थान रे मोय गोसाई पूजा आयो ने 950 वर्ष होया है। तो आपां रे इण पश्चिमी राजस्थान रे मोय जीवणे चरण री सेवा होवे या जीवणे पग री और डावे पग री सेवा जको आज रे दिन सऊदी अरब रे मांय वे री है। तो लिखमो जी महाराज के, द्वारका में देव, मक्के में साईं, जूंजाले गोसाई, नाव दिराई धोकी जेत हमाई, कदमां रसूल पूजाई। तो आपां री इण पूजा ने इण संसार में गुसाई जी महाराज री पूजा कुण लेन आयो? समस पीर जी महाराज, अबलक ऋषि जी, गरवा मेघरिख जी और समस पीर जी और कपिल मुनि जी, ए इता लोग सऊदी अरब हूँ जाई और आपां री गोसाई जी महाराज री पूजा इण भारत में आई ने राजस्थान में आयो ने 750 वर्ष, 950 वर्ष होया है। तो इण राजस्थान रे में सात जगह गोसाई जी महाराज री धाम है। पहली धाम है उत्तर प्रदेश में कड़ेल गांव है, दूसरी धाम है जूंजाले, तीसरी धाम है जैतगढ़, चौथी धाम है जालोर में जो अलख साहिब रो स्थान बाजे धोरी मीनार, पांचवी धाम है गिरभाकर, छठी धाम है नेवरे और सातवीं धाम है जोधपुर जिले में मसूरिया। यूं करन इण संसार में गोसाई जी महाराज री पूजा प्रगट हुई। तो उण बाद रे में जठे कठे भी मंदिर है, मस्जिद है, द्वारका जो दरगाह है, जठे कठे बणी है, तो उण बाद रे में बणियोड़ी है। तो लिखमो जी महाराज के, द्वारका में देव थे, मक्के में साईं, जूंजाले गोसाई, नाव दिराई धोकी जे धामो, कदमों रसूल पूजाई। यूं भीड़ पड़िया भगतों ने तारो, अब संकट मेटो साईं, तो जागो म्हारा गरवा देव गोसाई। तो पहलो पाव धरियो धरणीधर, दूजो मक्के मदीना माई, तीजो पाव धरियो जूंजाले, यूं चौथो जग रे माई। तो के बलछड़ पाव पियालो बाधो, वोई पाव बलि पूजे, अरे वोई पाव कोई रिखियों गर दीनो, कोई सतगुरु मिलिया सूझे। तो राजा बलि जिण टेम रे में आदित्य रूप धार और बिलाड़े रे में भगवान बावन रूप बणन छळने आया, बिण टेम में गोसाई जी महाराज रो अवतार आप बता रिया इण कलयुग रे मोय। तो लिखमो जी महाराज के, प्रभु, म्हारे अगर जे धुरी रो चटको लगा दो तो मैं भी जूंजाले जमो देव ने जाऊं, दुनिया म्हारी बाट जोवे। तो सतयुग में लिखमो जी महाराज केवे, किन किन भगतों रे आप आरोधे आया? तो कई तो लिखमो जी महाराज बखान करे और कई बात बणे देखो। सतियों सेवा संभाई राज, मिणहारी रा बच्चा उबारिया ए जी। अगन झाड़े री माई राज, भीड़ पड़िया प्रभु भगतों ने तारो ए जी। बोलो गुसाईं जी महाराज की। तो लिखमो जी महाराज गुसाईं जी महाराज ने अरदास करे, हे प्रभु, सतयुग रे मोय हिंदुस्तान पाकिस्तान रो राज एक होतो तो बिण टेम में आंध्र प्रदेश में यादरकुटा शहर में राजा हिरणाकुश होयो तो राक्षस, जिणों रे लड़को प्रहलाद जन्मियो। तो उण टेम रे मोय इन सृष्टि रे मोय, इन भारत भूमि रे मोय कोई राम नाम नी लेवण देता। तो विण टेम रे मोय सिरियादे जी गढ़ मुल्तान शहर पाकिस्तान रे मोय होई जलूंदरा जात प्रजापतां में। तो जिणों रे गुरु भैराराम जी नांव रा मेघवाल हा, रोंगी जात रा। तो बिण टेम में वे उड़न रिख उणों पति रो नाम हो सिरियादे जी रो। तो वे सिरियादे जी और उड़न पंछी दोनों ही माटी रा बर्तन घड़णो काम करता। तो एक समय बरसात री सीजन ऊपरली देखी, बिण टेम में सिरियादे जी गांव में कोई सूत लावणे, सौदो लावणे गया, जिते उणरो पति उड़न पंछी नांव रो वो ए न्याव खिड़क दियो। तो बिण न्याव रे मोय मिनी बेवड़ी जिणमें छोटा बच्चा मिनी रा। तो सिरियादे जी सामान ले आया गांव मूं, चाय शक्कर लूण मिर्च ले आया। पूछ्यो पति परमेश्वर, आपां बहुत ही जन्म जन्म रा पापी बण गया। तो वो उड़न पंछी बोलियो, आपां कीकर पापी बण गया? आपां रे गुरु महाराज लारे बहुत सामर्थ है, आपां है जको नाम री भक्ति करां, आपां संसार में अंधविश्वास और पाखंड री भक्ति करां नहीं। तो के अंधविश्वास और पाखंड री भक्ति नहीं है, आपां रे न्याव रे मोय मिनी रा बच्चा खिड़कीज गया है। आपां अगर जे सासो सास भजन करो तो ये बच्चा उबरे, नहीं तो ये बच्चा कोई आज उबरे न कोई काल उबरे। तो बिण टेम रे में जमीन में गड्ढो खोद, अलख रो पाठ थरप और इण जीवणे पग री चित्रावली मांड और आप है जको भगवान रो भजन करनो चालू करियो। तो बिण टेम रे में राजा हिरणाकुश रो राज होतो, तो सिरियादे जी रो न्याव उड़ो जलगांव, गोरेगांव, बम्बई महाराष्ट्र रे बाजू रे में शहर है। जठे जलगांव रे मोय सिरियादे जी रो न्यावड़ो आज रे दिन, जठे बच्चा उबारिया भगवान जठे मौजूद है। तो हिरणाकुश कह्यो, जाओ प्रहलाद, अपन की नगरी में अगर जे कोई राम राम करे, जिने घोणी में घालन पील दो। तो प्रहलाद जी बिण टेम में घोड़े चढ़ और किस्त लगावणे आवे, तो आगे कुंभारां रे बास में आवे तो उड़न पंछी और सिरियादे जी दोई जमीन में खाडो खोद्योड़ा, खाडे में बैठा और राम राम कर रिया। प्रहलाद जी देख परान कह्यो, भाई ये जको थे राम राम लेवो, म्हारे पिताजी ने अगर जे ध्यान पड़ गई तो थारी ये जको खाल निकाल दे। तो बिण टेम में प्रहलाद जी ने सिरियादे जी कहवे, थारे पिताजी जैड़ा कई पिताजी इण धरती माथे होगा है, पर मैं एक चीज री दुखी रे कारण हूँ मैं राम जी रो नाम ले रिया हूँ। प्रहलाद जी कह्यो, बोलो कांई कारण दुख है थारे? कह्यो मोरे इण मिनी रा बच्चा इण न्याव में खिड़कीज गया आग रे मोय, और मोने विश्वास है राम जी रो नाम लेणे मिनी रा बच्चा उबर जाई। तो प्रहलाद जी कह्यो, बोलो किता दिनों न्याव खोलोला थे? जद तक म्हारे पिताजी राजा हिरणाकुश ने मैं नहीं कहूँ आपरी बात। तो 3 दिनों न्याव खोलियो है, तो बाकी न्याव सब पाको है, जिणमें चार बर्तन कोरा, जिणमें हरी हरी दोब और दूध रा प्याला। प्रहलाद जी ने तो विश्वास आयो कि भगवान अगर जे एड़ी एड़ी सता रे मूं जीवों ने तार लेवे तो म्हारे पिताजी तो किता ही लोगों रो अत्याचार, जीवों रो अत्याचार बांध लियो माथे, जीवों रो बदलो बांध लियो है। तो प्रहलाद जी भी सिरियादे जी रा उपदेश ले और राम राम करने लागा। हिरणाकुश ने ध्यान पड़ियो रे भाई, ओ हमेशा वो होठ हलावे, वो कांई मंत्र पढ़ रियो है। एक दिन पतो करियो, लारे कामदार कणवारिया हाली मुस्तिया ने भेजिया तो सिरियादे जी री कने बैठो माळा फेरे प्रहलाद जी। हिरणाकुश कह्यो, भाई एड़ो लड़को आपोरे नी चाहिजे, आपोरे ऊंडा बांरा पड़िया, इण बांरा रे मोय नेक दो, ताकि सरप है, गोईड़ा है, बिच्छू वगैरह है, खा जाई, जण पछे ये हाडकियों है जको आपां बारे फेंक देवां। हिरणाकुश यूं बोलिया, अब नोको बियो रा मोई, सरप गोईड़ा बिच्छू कहिए कर सौकल बधाई। अब प्रहलाद जी ने कामदार कणवारिया पकड़ और उण बोंरे रे मों नाक्या है, तो उणमें बोंरे में एक बहुत बड़ो अजगर रहतो, जको तो प्रहलाद जी महाराज रे आसण लगायो है और सरप, गोयड़ा, बिच्छू वगैरह चौफेर परकमा देवे प्रहलाद जी ने। अब प्रहलाद जी उण अजगर रे माथे बैठा राम राम करे और सरप, गोयड़ा, बिच्छू वगैरह चौफेर परकमा दे रिया है। एक हफ्तो होयो और हिरणाकुश कह्यो, जाओ भाई, अब तो प्रहलाद खत्म होगो वेला, बिने हाडकियों है जो बारे ले जान फेंक दो। कामदार कणवारिया जा दरवाजो खोल देखे तो आगे प्रहलाद जी अजगर रे माथे बैठा है और राम राम कर रिया है और सरप, गोयड़ा, बिच्छू वगैरह चौफेर परकमा लगा रिया है। कामदार कणवारिया जान राजा हिरणाकुश ने कहे, पेंशन और नौकरी देवो तो, तिणका देवो तो ठीक है, नहीं तो म्हे तो बिना पेंशन नौकरी घर जाता रेवों। अरे के एड़ो कांई हुयो? कियो कांई कांई हुयो, मोटोड़े सरप रे माथे तो प्रहलाद जी पलकती मारियोड़ा बैठा है, राम राम कर रिया है, और बाकी रा सरप, गोयड़ा, बिच्छू वगैरह प्रहलाद जी रे चौफेरे जो परकमा लगा रिया है। हिरणाकुश और कामदार कणवारिया सब आन देखे तो प्रहलाद जी रे तो परमात्मा हूँ धुन लागोड़ी, अजगर नीचे बैठो और सरप गोयड़ा परकमा लगा रिया है। हिरणाकुश कह्यो, यूं मोने कोनी, ओ उण कुंभारी सिरियादे जी रे कने जाओ तो कीं न कीं मेला मंत्र सीख ने आईगो है ओ। जो इने आपों यूं करो, आपों रे रजवाड़े रे में बहुत बड़ा बड़ा ए पत्थर रा थंबा है, जिनों ने थेपड़ियों चून और थंबा लाल करो और पछे इने बाथ भराओ, देखां इने केड़ो मंत्र है सिरियादे जी रो। तो हिरणाकुश रे ताता थंबा दोवड़ धूण धुकोई, होई कीड़ी थंबे पर चढ़िया, अब कायर कळपे कांई। तो प्रहलाद जी ने कपड़ा खोलाई और उण लाल खंबे हूँ बाथ भरावे, तो भगवान उण दिन हूँ ए बाळूड़ी कीड़ियों ए इण संसार में प्रगट करी। तो प्रहलाद जी ने विश्वास आयो, बे छोटा छोटा जानवर बाळूड़ी कीड़ियां उतरती चढ़ती देखी और विश्वास आयो, ए छोटा छोटा जानवर नी मरे तो आपों तो कांई मर सकों। प्रहलाद जी खंबे हूँ बाथ भरी, खंबो ठंडो वे गयो। हिरणाकुश ने रीस आई, कटारी काढ़ परी और प्रहलाद रे माथे वार करने लागा। बिण टेम में प्रहलाद ने हिरणाकुश के, बोल तेरा अब कहाँ है साईं? तो प्रहलाद जी महाराज के, हिरणाकुश कोपिया काढ़ कटारी वाई, नरसी रूप धरियो मेरे दाता, उठे मारियो पकड़ भुजाई। तो नरसी भगवान, प्रहलाद जी कह्यो, इण खंबे में भी भगवान है, मेरा जो साईं है वो सकल घट व्यापक है। हिरणाकुश कह्यो, इस खंबे में क्या भगवान है? प्रहलाद जी कह्यो, अगर जे खंबे में भगवान नहीं होता तो खंबो अठे थोड़ी लागतो। हिरणाकुश ने रीस आई, खंबे रे मुकी री दी, बिण टेम में नर और सिंह रो रूप धार और राजा हिरणाकुश ने खत्म करियो। तो हिरणाकुश ने बहुत बड़ो वरदान दियोड़ो, दिन मरे नी, रात मरे नी, तीर मरे नी, तोप मरे नी, घाव मरे नी, गोबे हूँ मरे नी, लहू मरे नी, लकड़ हूँ मरे नी, मोय मरे नी, बारे मरे नी, दिन मरे नी, रात मरे नी। जप कर तप कर आयो हिरणाकुश, वर मांग्यो अखरी, लो लकड़ हूँ देखो सजनो मरियो नहीं, वो तो मरगो मौत नकरी। तो हिरणाकुश ने भगवान नरसिंह रूप धार और उण दुष्ट रो विनाश करियो। तो प्रहलाद जी महाराज रो एड़ो कार्य सारियो। तो लिखमाराम जी महाराज के, प्रभु म्हारे कोई की नहीं मारना नहीं है और नहीं कोई थंबा कोई लाल करना, नहीं कोई सरप गोईड़ा बिच्छू ने परकमा दिराणी। म्हारे अगर जे धूरी रे चटको लगा दो तो मैं भी जूंजाले गुसाई जी महाराज रो जमो देवने जाऊं, दुनिया म्हारी बाट जोवे। तो और देखो त्रेता युग में किन भगतों रे भगवान आरोधे आया, तो कांई लिखमो जी महाराज शोभा करे और कांई बात बणे देखो। भगत जीव पलटे नहीं तो जो युग जाई अनंत। वेश्या शूद्र क्षत्री ब्राह्मण घर जन्म ले तो रेत संत का संत। संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दोय। सुत धरा और लक्ष्मी जीवों ए पापी के घर होय। मेरी मेट दो साईं जी, जागो देवी गोसाईं देवा। बोलो गुसाई जी महाराज की। तो लिखमाराम जी महाराज केवे, त्रेता युग में राजा हरिश्चंद्र होयो तो जो धवलागढ़ रो राजा हो, जिने दिल्ली रो नाम पुराणो धवलागढ़ कह रिया है। तो राजा हरिश्चंद्र होया, हरिश्चंद्र रे घरवाली रो नाम तारामती हो, लड़के रो नाम कंवर रोहितास हो। उन्हें मृत्यु लोक रे में मिनखा जूणी किकर मिली, किकर राजा बणिया कि एक समय राजा पहले जन्म रे मोय किसान रो लड़को हो हरिचंद, तो बीने बचपन में पिताजी गुजर गया। तो एक समय गांव रे मोय 40 संत आया, तो सभी लोग घरों से हमेशा प्रसाद करावता संतों ने। तो वो किसान रो लड़को पहले जन्म में हरिचंद्र कयो माता, आपरे माँ ने जान कयो, माँ, गांव रे मोय एड़ा एड़ा संत आया जको सब घरों से ही महाराजों ने रोटी जिमावे, कपड़ा देवे, आपां भी कुछ संतों ने दान करो, आपां ने भी भगवान आगे रे वास्ते बहुत अच्छी है जको लक्ष्मी देई। तो उन किसान रे लड़के रे माँ बोली, पहले जन्म राजा हरिचंद्र रे, कयो बेटा थारे पिताजी संसार में नहीं, थू पूरे गांव री बकरियों चारे और आपों रे घर रे मोय जो कसालो है, आपों संतों री सेवा कर नी सको। तो के माँ आपों बकरियों चारूं मैं, रोज री 40 बकरियों चारूं, 1-1 किलो दूध कोई रे घरूं लाऊं तो ही महाराज ने दूध ही पाऊं, पण आपों सेवा जरूर करो। आपों भी मृत्यु लोक रे मोय बैठा हो, घर मोंड बैठा हो, तो आपों रो भी धर्म और लक्ष्मी है जो आपों ने प्राप्त हुई। तो संतों ने जाय और वो लड़को पहले जन्म में जान हाथ जोड़ियो, कयो महाराज, मारे पिताजी संसार में है नहीं, मारी माँ और मैं दो जणा हो, थे सबरे घरे भोजन करो, पर मोरे घरे दूध पानी भी पियो, पण आप थोड़ो बहुत मारे घरे चरण मोंडो। तो संत बिन टेम में 40 ही आया है, तो दूध रे वास्ते तैयारी करी, 40 किला दूध ला गरम करियो है। अब कयो प्रहलाद उन राजा रे उन लड़के ने कयो, भाई पहले जन्म में कयो तुम है जको दूध गरम करो, मैं जिते नहा धो न जाऊं। बे 40 ही संत नावने गया। जिते वो दूध गरम होतो, जिते कोई सिकरी सरपली ऊपरों पकड़ियोड़ी कोई उड़ती जावती, जिते वो दूध गरम होतो, उन सिकरी री बाग फाटी, उन दूध रे मोय वो सरप पड़गो दूध रे मोय। अब अड़नो उन लड़के ने भी ध्यान नी, सरप पड़गो दूध में, संतों ने भी ध्यान नी, सरप पड़गो दूध में। अब अड़नू बे संत जीवी आपरे नहा धो आया है सब, और आप आपरे खपर में दूध लेवणी तैयारी करी है। दूध ने नीचो रख्यो, जिते एक मेंढकी बा कूदती कूदती उन दूध में पड़ गई। उन मेंढकी ने ध्यान हो भाई इनमें सरप पड़ गयो। अब बस बा मेंढकी पड़ गई। संत कयो, साला जा बदमाश, ये सब दूध गंदा कर दिया तू, ये अंदर ये मेंढकी पड़ गई, हम दूध नहीं पिएंगे, तुमको श्राप देंगे। कयो बापजी श्राप कोई देवो, आ तो ये तो जानवर है, कूदता पड़ जावे, और ले आऊं थोरे दूध, आप मने श्राप मत देवो। तो बे 40 ही संत है जो भगत उन किसान ने लड़के ने पहले जन्म में श्राप दियो कि वो जा थू एक समय राजा वेला और थू 40 दिन तक भूखो और प्यासो रहेला, थारो राज और पाट छूटेला। तो अब वो लड़को कहवे संतों ने कहे कि थे जा तो रहा हो, पर इने मेंढकी ने जिंदी करो। तो वो दूध ढोलियो तो अड़नो तो बा मेंढकी निकली है और अड़नो उन दूध रे मोय सर्प निकलियो है। तो अब लड़के ने तो दियो राजा हरिश्चंद्र जन्म और सर्पणी ने दियो है जको उनो आपने बताऊं उन तारामती रो। और यूं करन 40 दिन रो कष्ट मिलियो जको राजा काशी रे मोय कालूराम हरिजन रे घरे पानी भरनो पड़ियो, औरत ने वेश्या रे घरे बिकणो पड़ियो और लड़के ने भी बिकणो पड़ियो। जणे कह्यो, राजा हरिचंद्र राणी तारादे सत्यों साम मनाई, मूंगे मोल हरि बणगा माली, यूं राणी तारादे तोई, यूं भीड़ पड़ियो भगतों ने तारो अब संकट मेटो साईं, तो जागो म्हारा गरवा देव गोसाई। तो लिखमो जी महाराज कहे, प्रभु, मारे कोई रे राजपाट नी लेणो है, मारे अगर थे धुरी रे चटको लगा दो तो मैं भी जूंजाले जमो देव ने जाऊं, दुनिया मारी बाट जोवे। तो दवा युग में लिखमो जी महाराज के प्रभु किन किन भक्तों रे आरोदे आया और केड़े केड़ा भक्तों रे कार्य सारिया। तो कई तो लिखमो जी महाराज गुसाई जी महाराज री शोभा करे और कई बात बने देखो। जे कोई राखे साइयां, मार सके ना कोय। बाल नी बंका हो सके, ए ज्यांरे जे जग बैरी होय। ए राजा माजी पूता मोचू पांडु गुरु दरवासा होता माई बोले। ए बूंदी केरी रो आंबो लगायो, बूंदी केरी रो विपर पोखियो भाई वो दे। भीड़ पड़िया भगतों ने तार दो, संकट मेटो साईं ओ दे। बोलो गुसाईं जी महाराज की। तो लिखमाराम जी महाराज कहवे, दवा युग रे मोय, इण मृत्यु लोक रे मोय, 18 अक्षौहिणी इण धरती माथे मानव प्रगट होया, जिनमें सात अक्षौहिणी सेना कौरवां री, पांडवां री खत्म हुई और 11 अक्षौहिणी सेना कौरवां री खत्म हुई। तो जिनमें पांच पांडु हा, जो माजी कूंता पांचू पांडु गुरु दरवासा होता वाई, भूंजी कैरी रो आम लगायो एक विप्र पोखियो वाई। तो पांच पांडवों रो गुरु रो नाम दरवासा हो। तो दरवासा जी एक समय आया और आन पूछ्यो, भाई, थे इण मृत्यु लोक रे मां आया हो, केड़ी भक्ति करी, जणो आज है जको थाने वो मानस तन रो अवसर मिलियो। तो सबूं पहला ज्ञानी गुरु दरवासा आया, आई गुरु जी वचन सुणाया, अगर चंदन से चौका लगाया, नेम झालियों सतगुरु ने बधाया। तो अब गुरु महाराज उन्हें चौके माथे बैठा है और माजी कूंता ने पूछियो, माजी कूंता बाहिर आओ, बहु पहले री भक्ति बताओ, ऐसी भक्ति थे कांई कमाई जब थे राज करो आज हथनापुर माई। तो माजी कूंता बिण टेम में कहवे, बहु पहला मैं होती सिंगाली, पवन भकियो मैं झरना झारी, पिंड राजा घर कहीजूं नारी, सुणजो सुणजो ब्रह्मा ब्रह्म विचारी, यूं आ कूंता कहवे तपस्या म्हारी। क्यों मैं पहले जन्म रे में सिकरी रो जन्म हो, कैलाश पर्वत माथे महादेव जी जो बैठा आप पलक लगायोड़ा और त्रिशूल रे माथे लाल कपड़ो लपेट्योड़ो हो, तो मने सुबह हूँ शाम तक कुछ खावणे वास्ते हाथ नी आयो, तो बिण टेम में मैं खावणे वास्ते झपट पाई, तो म्हारी उण त्रिशूल री खड़क लागी बिण टेम रे मोय म्हारा दो टुकड़ा होगा। नीची धड़ पड़ी जिकनी तो गिंदावरी बणगी और ऊपर वो कूंतो टंक्योड़ो रियो उण शरीर रो बिन आ कूंता बणगी। तो यूं करन पांचों ही पांडु आपरी भक्ति बताई। जिण टेम में नेपाल देश रे मां जो वो बैराट रे बीके भगवान आंबो लगायो बाळियोड़ी कैरी रो, तो लिखमाराम जी महाराज के प्रभु, म्हारे कोई आंबा केला सेवां बनास्पतियों नहीं लगाणी है, म्हारे अगर दी धूरी री चटको लगा दो तो मैं भी जूंजाले जमो देव ने जाऊं, दुनिया म्हारी बाट जोवे। तो और लिखमो जी महाराज कहवे किन किन भक्तों रे भगवान आरोदे आया, तो कांई तो आप अरदास करे और कांई बात बणे देखो। रज बिछोना किम रेवे, जे हरि रा है जो लाल। भजन करे पाताल में, ए ज्योंरी वास आवाज आकाशां जाय। गढ़ मेवे में पाट थरपियो, थावर बीज दिनाई रामा, थावर बीज दिनाई राम। ए गिरधारू रे जमो जगायो, रुक रुक में सिंह ताई राम। दारू मेघवाले जमो जगायो, गुरु उगम सी ताई राम। भीड़ पड़िया प्रभु भगतों ने तार दो, संकट मेटो साई राम। भीड़ पड़िया देवा भगतों ने तार दो, संकट मेटो साई राम। जागो देवी गोसाई देवा, संकट मेटो साई राम। केवे मालजी सुणो मोने तणे, केवे मालजी सुणो मोने तणे, कोम गया थे काई राम। पटराणी थे फिरो या बेड़ा, गम कर गुजरूं नाई राम। पटराणी अबे फिरो या बेड़ा, गम कर गुजरूं नाई राम। भीड़ पड़िया भगतों ने तार दो, संकट मेटो साई राम। भीड़ पड़िया देवा भगतों ने तार दो, संकट मेटो साई राम। भीड़ पड़िया देवा भगतों ने तार दो, संकट मेटो साई राम। केवे मोने तणे सुण जो मालजी, कावळ बोलो काई राम। केवे मोने तणे सुण जो मालजी, कावळ बोलो काई राम। फूल लेवा मैं गई वो बाग में, राज आप रे ताई राम। फूल लेवा मैं गई वो बाग में, राज आपणे ताई। भीड़ पड़िया भगतों ने तार दो, संकट मेटो साई राम। ए भीड़ पड़िया भगतों ने तार दो, संकट मेटो साई राम। जागो देव गोसाई देवा, संकट मेटो साई जी। के परचो दे दो गोसाई बाबा, माल मोने ना नाई राम। हमके परचो दे दो गोसाई बाबा, माल मोने ना नाई राम। सुगंध फूल थाल that Bhariya, साथे ऊबा साई। भीड़ पड़िया भगतों ने तार दो, संकट मेटो साई। बोलो गोसाई जी महाराज की। तो लिखमो जी महाराज कहवे, कलयुग रे मोय रूपादे जी होया मेवा नगर रे मोय, जठे ही धारू मेघवाल होया था। तो रूपादे जी और धारू मेघवाल, गुरु रो नाम उगम सिंह जी हो। तो एक समय बीज ने शनिवार रो दिन हो और अठनो माह रो महीनो हो और गुरु महाराज जिण टेम में धारू मेघवाल रे घरे पधारिया, कियो धारू, आज बीज ने शनिवार है, बहुत अच्छो दिन घड़ी बार है, थारे घरे आज रामसा पीर रो जमो जगाई दूं। तो धारू मेघवाल कह्यो, बापजी, जमो जगावो जणो चाय शक्कर भी लाणी पड़े, मेहमानों ने भी कहणो पड़े और सत्संगी लोगों ने भी सूचना करनी पड़े। तो गुरु महाराज कह्यो, जाओ बाई रूपादे जी ने बाइक दे देजो और तू सामान सामग्री लिया जे, थारे जमो जगाई देऊं। तो बिण टेम में रूपादे जी जमो जगावण ने आवे, तो मालजी ने जिण टेम में ध्यान पड़ जावे लारे, तो कटारी काढ़ और आप है जको रूपादे जी रे माथे मालजी वार करने लागा। तो बिण टेम में मालजी ने पूछे, केवे मालजी सुणो, मोने तण थे काम गया हो कांई, पटराणी थे फिरो अबेला, मैं गम गुजरूला नहीं। तो रूपादे जी कह्यो कि ओ प्रभु, मैं तो आपरे वास्ते फूल लेवणे वास्ते गई। तो बिण टेम में मालजी केवे, देखो रूपादे जी, चार ही बाग है इण धरती माथे, और चार ही बाग दूर दूर है, थे इता जल्दी फूल लेन कठूं आयगा हो? तो बिण टेम में रूपादे जी धारू मेघवाल रे जमे में गया है, तो पाछा आवतो प्रसाद उण बाजरी रे चूरमे री देसी घी में, देसी गुड़ में करियोड़ी प्रसाद लाया है, तो बिने है जो भगवान प्रसाद बणाई है। तो बिण टेम में केवे, केवे मोने तण सुणो मालजी, थे कावळ बोलो कांई, अब मैं फूल लेवण में गई बाग में, राज आपरे ताई। अब के परचो दे दे गोसाई बाबा, माल मोने ना नाई, सुगंध फूल थाल that Bhariya, यूं साथे ऊबा साई। तो भगवान केवे, संत केवे, झूठ किण जगह बोलणो कि आपां रो कोई रो जीव बचे या हत्या हो रही है, उठे झूठ बोलणो सद है। तो बिण टेम में भगवान है जको चंपा मरवा, कली केवड़ा, अनेक प्रकार रा फूल बणा दिया। तो लिखमो जी महाराज के, प्रभु म्हारे कोई चंपा मरवा, कली केवड़ा कोई फूल नी बणाणा है, म्हारे अगर जे धूरी रो चटको लगा दो तो मैं भी जूंजाले जमो देवणे जाऊं। तो देखो कलयुग में और किण भगतों रे गोसाई जी महाराज आरोदे आया, तो कांई लिखमो जी महाराज अरदास करे और कांई बात बणे देखो। भगत रा सांसा मेटिया, आप बण गाय री नाई राम। सैन भगत रा सांसा मेटिया, आप बण गए हरि नाई राम। परसराम रा पेड़ा नी फूटिया, परसराम रा, ए सूखोड़ा लकड़े लुळाई बाबा, सूखा लकड़े लुळाई, जागो म्हारा घरवा देवी गोसाई। अरे वा देवी गोसाई। भगत वत्सल भगवान की, बोलो गोसाई जी महाराज की। तो लिखमो जी महाराज केवे, सैन भगत रा सांसा मेटिया। सैन भगत रा सांसा मेटिया, आप बणगा हरि नाई। परसराम रा पैड़ा पूटिया, अब सूकोड़ा लकड़ लुड़ाई। परसराम जी महाराज मेड़ते कने कलरू गांव है, जठे सुथार हा जात रा, जिनों रे भगवान पैड़ो पूटियो, तो बिण टेम रे मोय आप है जको भगवान ओरो पैड़ो पूट और उण राजा रे बग्गी रे में फिट कर दियो। तो बो ही पेड़ो आज रे दिन कलरू मोकाले रे मोय उण पेड़े री पूजा हो री है और उण पेड़े रे मोय चार सोने री मेखों लगायोड़ी है। तो लिखमाराम जी महाराज के एड़ा एड़ा भक्तों रे कार्य सारिया, म्हारे अगर जे धूरी री चटको लगा दो तो मैं भी जूंजाले जमो देवने जाऊं। तो देखो लिखमो जी और कांई वार्तालाप करे और कांई गोसाई जी ने विलाप करे और कांई बात बणे। आज का ये प्रोग्राम गोसाई सेवा समिति साईंसर गांव के अंदर हो रहा है और गायक कलाकार मारवाड़ मरुधर धरती जिला जोधपुर तुलसाराम रामसनेही लवेरा बावड़ी के बीच पातों की बास निवाले। डीआर पिलानिया साउंड सिस्टम चाड़ी निवासी, जो पांचू निवासी, और उनका फोन नंबर 9982765883। पीड़ी पड़िया प्रभु भगतन तार दो, संकट मेट दो साईं राम। पीड़ी पड़िया प्रभु भगतन तार दो, संकट मेट दो साईं राम। जागो देवी गोसाई देवा, जागो। ए संकट मेटो साईं, जागो म्हारा घरवा देवी गोसाई। ढोलक मास्टर भंवरलाल चाड़ी निवासी, मटकी मास्टर राजेश शर्मा, रिदम पर सुनील भाई। आज का ये प्रोग्राम साईंसर गांव के अंदर हो रहा है। डिगे मिग डोलो काई लिखमा जी, राम बोले घट माई राम। डिगे मिग डोलो काई लिखमा जी, राम बोले घट माई राम। कर सुमरण नर पार उतरगा। ए भव सागर रे माई, भव सागर रे माई, ए जागो म्हारा घरवा देवी गोसाई। बोलो गोसाई जी महाराज की, भगत वत्सल भगवान की। तो केवे, डिगमिग डोलो काई लिखमा जी, राम जी बोले घट माई, कर सुमरण नर पार उतरगा इण भव सागर रे माई। तो लिखमू राम जी महाराज रो पेड़ो भगवान पूठियो, वो पेड़ो आज रे दिन नागौर जिले रे मोय तवसर कने अमरपुरो गांव है, जठे गोसाई जी महाराज रो स्थान है, जठे उण पेड़े री पूजा आज रे दिन वेरी है। तो भगवान खुद आप आई और लिखमो जी महाराज रो पेड़ो पूठियो। बोलो राम जी महाराज की जय।